त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। कथे बेटा 12 साल ले एकर साधन करे हे, ते का मंत्र हे जानथस? कथे महामृत्युंजय मंत्र हे, महाकाल। अउ एमे अतक पावर हे, हे नी? तोर जीव निकाल के दूसरा मुर्दा शरीर में डाल देबे, वो जी जही अउ तोर ठाठा मुर्दा हो जाही। अइसे किहिस गा, एला सुनत रहय वो पाछू वाला। ये ददा, ये मंत्र ला मोला नी दे रहिस हे, लेकिन वो सुन डारिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुंहर मंत्र ला शांत करो, हैं? ओए। फोन करहू त ओती जाके करहू कथे, एकर गड़बड़ हो जाही। एके झन रहन माइक वाला भर, तहन दूसरा मन हा, ओमन थोरे अइठी ओती ले। हाँ, वो बइठो, चुपे बइठो दादा। हे नी, ये मोबाइल हे झंझट हे गा। आजकल पति अउ पत्नी में प्रेम नहीं होत हे, बाप अउ बेटा में प्रेम नहीं हे, हे नी, परिवार में प्रेम नहीं हे। काबर? वो अतका बड़ मोबाइल के सेती। घर वाला दिन भर हरहट कटकट होत, कमाक धमाक आत हे, बने, हे नी, हाँस के पानी दिही कबे त नहीं दे। रसोई कमरा में बनात हे, भोजन बनही त नीचे ले मैसेज कर देथे, खाना खाओगे क्या जी? आई, अब ओला मैसेज करबे, भूख मरत हे बेचारा, अउ ओला कहत हस खाना खाओ जी कही, त वो खाऊं कही, भाई नहीं खाऊं कही दी। हे नी, त मैं खा के सो रहे हूँ, त खाओ, खाओ, सो त मर जा कही। प्रेम होही? आजकल मोबाइल हा पति अउ पत्नी में दुराव करत हे। कइसे? हाँ, एके बिस्तर में पड़े हे, ओती ओ मुंह करे हे, ओती ओ मुंह करे हे, वो अपन संगवारी मैसेज करत हे, वो अपन संगवारी मैसेज, वो मैसेजेच करे में नींद पर गे। जा, पति अउ पत्नी में ये दुराव आ जात हे। बाप अउ बेटा में बात नहीं हो, मुंह भर गोठियाबेच नहीं, तब कहाँ समस्या हल होही? ते कइसनो क्रोध हे पति हा, हे नी, एक लोटा पानी धर, मुंह ल ढांक, हे नी, त गा, मुंह ल ढांकना हे, जइसे माता मन के मर्यादा हे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नहीं कहे, देवा मेवा कहे। ये मर्यादा से मुंह ल ढांकबे नहीं, अतकीच में वो कतको पन अधर्मी आदमी रहय गा, कतको पन खराब आदमी हे, कोनो ल माने नहीं, तेकर करते अइसे मुंह ल ढांक ले, ओकर मन में, हाँ, संकोच हे, अरे, मोला देख के मुंह ढांकत हे भाई। मर्यादा ओकर मन में दया नहीं हे तब कबे। कइसे? हाँ, वो कतको पन शराबी हे, ते मांग भरे हा, वहां भर चूरी, अउ मर्यादा से मुंह ल ढांक के रेंगबे नहीं। ओ माता जी आत हे कही वो। हाँ? ओकर नशा नहीं उतरही त कबे ते। अब तिही चल चल बल बल भिड़े हे तब काला वो शराबी हे। नहीं अंते तंते कही। कइसे? त भाई, एकर तरीका हे कम से कम। हाँ, मर्यादा ल बना के रखो, अउ कतको पन, हाँ, वो खराब आदमी नहीं ते मर्यादा से रबे नहीं, तोर कर बासे नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला बना के रखो, मुंह ल ढांक, एक लोटा पानी धर के जा, लेन भोजन पा ले। वो अतका खवैया की हे नहीं, नहीं खाओ कही त अतका कन तो खाही, ले लान डारे हे ते दे कही। अब ते मैसेज करबे, तोर ददा के नहीं लागत हे। मैसेज करे बर नाने हे, धुन तोला रांध के दे बर नाने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल इमे दुराव हो जात हे, तो समय में काम करो। मैं नहीं कहत मोबाइल मत देखो, टीवी मत देखो, समय में। अउ झंझट ला धरे चल। हे नहीं? हाँ, तो ये चीज ला सब ला बना के रखो। हाँ, अपन जो प्रेम बनत हे गृहस्थी जीवन में, ओकरे बर तो एके संग रहन ददा। हे नहीं? नहीं तो पत्नी कहाँ शादी कर ले, भाग जा कन होता। तोला मोबाइले देखना हे तब एके संग रकार हंस। गृहस्थ जीवन ला बने बनाना हे, हे नहीं? तो ये झंझट ला अपनाओ झन ज्यादा। समय में उपयोग करो, बात अलग हे। पति घर में आ गे तो मोबाइल बंद कर, समय में तोला फोन करना हे त करना हे। जेकर से बात करना हे तेकर से करत नहीं हे, अउ जेकर से नहीं करना हे तेकर से करत हे। एकरे सेती आजकल टूटा दान होत हे। ते काकरो संग, हाँ, आधा घंटा ले उपरहा बात कर दे, पड़ाप पड़ शुरू हो जाए। हाँ, ले टूरा ते बात करबे तो छोकरी मइके भाग गे। दिन भर फोन में लगे रहिथे त हमन का करे रहिबो, हम भाग नहीं रहत हे। जीवन उही में बिगड़त हे, एला समझाओ। कम से कम अपन जीवन ला बने बना के रखो। जेकर बर ते आ हे, जे तोला बिहाव करके लाने हे, ओकर बर तोला समय नहीं हे, त दूसरा बर अउ समय दे सकथस? नहीं दे सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। प्रेम से बोल दुर्गा मैया। वक्त के हिसाब से काम। एक गुरुजी ओला मंत्र बताए लगे, बेटा, ये मंत्र ल जपबे ना, त तोर प्राण ह निकल जही अउ दूसरा मुर्दा रही तेमे समाहित हो जाही, वो जीवित होही अउ तोर ठाठ ह मुर्दा हो जाही। फेर मंत्र प्रयोग करबे, ये मंत्र ल पढ़बे, अइसे कहत रहिस गा, है नी? ओ जाए वाला मंत्र ल बताइस ओला। हाँ, ये मंत्र ल पढ़बे त तोर आत्मा निकलही अउ दूसरा शरीर में प्रवेश कर लिही। तोर ठाठ ह मुर्दा हो जाही अउ वो मुर्दा रही ते जीवित हो जाही। बस, हो गे किहिस गा, अउ हो गे किहिस त सपटे रहे ते हा। ये बबा निकलही पकड़ा जाहूं कहिके पल्ला भागिस ओ। अउ जाके जेकर घोड़ा रहे तेकर आके बइठ गे। ये जाए वाला मंत्र भर ल पाइस ओ। तब सोनजीत कथे, गुरुजी, ये तो अपन शरीर ले बाहर जाए वाला मंत्र हे, पुनः अपन शरीर में आना हे तब? तब ये मंत्र ल पढ़बे बेटा, तब पुनः शरीर में अपन आ जाबे। दे, ये सपट के सुनिस ते एके ठन ल पाइस, अउ सोनजीत ह साधन करिस ते दोनों मंत्र ल पाइस, जाए वाला घलोक अउ आए वाला घलोक। अब ये सपट के सुनिस त जाए वाला भर ल पाइस, जाके सुन के बबा, बड़ जान मंत्र हे बबा, अइसे कहाथे। अउ प्रणाम करिस, देख बेटा, प्रयोग कर सकथा, ये मंत्र ल कोनो ल बताबे मत, नहीं तोर प्राण संकट में पड़ जाही। कथे, हव गुरुजी। प्रणाम करिस अउ आथे, अइसे त ये कहीं नहीं जानो के सही सुते हे। ए दोकहा सपट के सुने हे ते, चोट्टा। उला सोधे मंत्र कथे, सपट के सुनथे ते। वो गुरु के आघू म नहीं जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा मंत्र ल पाए, आधा मंत्र ल पाए रहा। है नी, सोनजीत के आत्मा खुल्ला हे भाई, ये कही, काबर बला रहिस बड़े भैया? कथे, नहीं, एक ठन मंत्र के साधन करत रहा। त का मंत्र हे? चल तो बता। वाह, मंत्र ल नहीं बताए जाय जी, साधन करे हन त। है नी? हाँ, कबे त प्रयोग करके देखा दूं भाई। त का वाला हे? अरे मरे रही ते जी जही, अउ मोर ठाठ ह मुर्दा हो जाही। वाह, मरे रही ते जीही कहात, जानदार हे जरा। अउ जिद करत, त मंत्र ल नहीं बतांव भाई, प्रयोग करके बता दूं। त कहाँ प्रयोग करबो? अरे एको ठन तो मरे मुर्दा होही जंगल में, चल के एको ठन जीव होही, खोजबो। घोड़ा बागन धरे हे अउ जंगल में खोजे लग गे मन, मरे मुर्दा खोजत हे, कोई जीवित मरे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव संवरिया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव संवरिया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव संवरिया। जंगल के राह पकड़े हे, जंगल में जात जात देखिन त एक ठन विशाल अजगर मरे परे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजगर ल देखिन त कथे, बड़े भैया सोनजीत, ओ दे अजगर मरे परे हे। कथे, बस देखबे, मैं मंत्र पढ़त हों, अब ये ठाठ गिरही त घबराबे मत। कथे, ले ना पढ़ के बता। ये सुंदर रहा या जरहा, है नी? मंत्र सही प्रयोग करिस, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। हाँ, मंत्र प्रभाव से वो तो साधन करे बेचारा। जइसे मंत्र पढ़िस हे, शरीर से आत्मा निकल गे, ये ठाठ गिर गे, अजगर मरे परे रहा तेमे प्रवेश हो गे सोनजीत के आत्मा। हाँ, अजगर सलमलाय लग गे गा, मुंह ल फारिस। रंजीत, देख, ये मंत्र सच्चा हे भैया, मैं प्रयोग करेंव, साधन करेंव, ते सफल हो गे। है नी, ये अजगर मरे रहिस ते जी गे, अब मोर ठाठ मुर्दा परे हे, देख, कहिके नाचे लग गे गा, अजगर बने रहा सोनजीत के। तब ऐसे तेरे ज्ञान बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। खड़े हो। सांप निकले हे, अंते ल देखथस। अजगर खड़े हो गे, ओ सोंजी मरे रहय, हे नी अजगर, तेमे प्राण ओकर चल दिस, सोंजी अजगर बने नाचत हे, एला देख डारिस रंजीत कथे, अरे, ये तो मंत्र सच्चा हे, अउ एकर शरीर हा परे हे, इही मौका ल मौका हे। कइसे? मोला थोरे राजा बनही, राजा त इहीच बनही। त शरीर के पहचान हे, आत्मा के थोरे पहचान हे। इही मौका ल मौका हे, एकर शरीर में मैं खुसर जाथंव, अउ अजगर बने ते सोंजीत ल कुटी कुटी गोंद देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में एकर प्रतिशोध हो गे। कइसे? उही लइका ल गोदना म ले हे, देख महतारी, भिखमंगा मत बनस बेटा, तोला बेटा बना लेथन कहि। देख, उही भाई ह बड़े भाई पीठ में छुरा गोभे बर तैयार हो गे, राजपाट के अब्बड़ लालच। हे नी, ये मंत्र अउ प्रयोग करत हन, तेला मैं अउ सोंजी जानत हन। ये अजगर बने हे, तेला दूसरा थोरे जानत हे। अउ आत्मा के थोरे पहचान, शरीर के पहचान हे। हे नी? गोंद देथों कहिके, ये तो चोरा के मंतर ल पाय रहय ददा। अपन ठाट ल छोड़ दिस अउ सोंजीत के शरीर में खुसर गे अउ निकालिस तलवार अउ दौड़े लग गे अजगर, नाचत रहय तेकरे करा। देख डारिस गा, कथे वाह रे रंजीत, धोखा से गुरु के मंत्र ल अर्जन करे, आज मोर करके मोला मारे बर दौड़ात हस। चल तोर शरीर में जा, मैं अपन शरीर में आहूं। कहे लग गे रंजीत, सोंजीत के शरीर ल धारण करे। कहे लग गे, बाबू, ये शरीर ल फोकट धारण नइ करे, तोला मौत के सइया म सुताहूं अउ अयोध्या के गद्दी में बइठहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा दौड़ाय लग गे गा, प्राण लेके सोंजीत हा। तब बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। तोला नइ छोड़ों राम, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। तलवार ले दौड़त रहय, प्राण लेके भगवान के आराधना करिस, प्रभु, मोर प्राण ल बचा ले, जेला भाई समझेंव तिही मोर दुश्मन बन गे। विशाल भिंभोरा रहय तिही भिंभोरा म खुसरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खुसर गे भिंभोरा म त काला मारे सकही, कइसे करों एला, जीवित नइ छोड़ सकंव, एला मारहूं तभे राजकाज मोला मिलही। खड़े हे, उही डहर ले बनवासी मन आइन कमार भुंजिया मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमार भुंजिया मन देखिन त राजकुमार हे, किरीट मुकुट लगे हे, कहे लग गे रे बनवासी, प्रणाम राजा साहब। चलो, एला कोड़ो, इहां अजगर खुसरे हे, हे नी, एला मारना हे, कोड़ो। हाँ, अउ रहय कमारिन ते मन कथे, फोकट आने तिल दई, हमन खेदा गे रहेन, दूसरे बाट ले नइ जाय रहितेन, ई बाट जाबो, ई बाट जाबो के। अब फंस गे, का करे, राजा के डर, बबा के डर। कोड़ो, कोड़त रहय, त अजगर भीतरी ले, हाँ, भगवान ल आराधना करिस, प्रभु, मोर प्राण ल बचा ले, मंत्र तंत्र सब तोरे कृपा हे, तोरे मंत्र साधन करके जंजाल में फंस गे, कृपा कर देते, मोला मार दिही, कोड़त हे, ये भिंभोरा ल कइसे करंव? त अजगर भीतरी ल देखिस नी, त भगवान के कृपा देखो, एक ठन सुआ मरे परे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मिट्ठू मरे परे रहय। अब अजगर देख डारिस त मंतर ल जानत हे, शरीर ह भले अजगर के, लेकिन आत्मा ह सोंजीत कुमार के। फेर मंत्र पढ़िस ओ, अजगर के शरीर ल छोड़ के वो सुआ मरे हे तेमे डाले बर गा। तब जइसे मंत्र प्रयोग करिस, हाँ, अजगर से प्राण निकल गे अउ सुआ मरे परे रहय, तेकर ऊपर पर गे। वो सुआ मरे रहय ते टें टें कहिके बइठ गे मउहा रूख में। एती ल देख ना, वंते ल देखथस। ए दे, अब इहां कहां खोजतेन, हमर गांव लाने हन सुआ ल। मरे रहय मिट्ठू, तेमे प्राण चल दिस, सोंजीत ह सुआ के शरीर में प्रवेश करिस। कइसे? अउ उही कर मउहा रूख में जाके बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठिस हे, तब एमन कोड़िन, कोड़ के देखथे त अजगर सलमलात नइ हे, हुतरे ओला, पराने नइ हे, थोरे गड़बड़ हे। कमार मन धरिन अउ निकाल दिन, ए दे महाराज, ये तो मर गे हे काला। अरे अभी इहां प्रवेश करिस हे, तब ले मरे मुर्दा ल उठाइस तलवार अउ गोंदत रहय। एला देख के सोंजी सुआ कथे, "वाह रे दुष्ट रंजीत, ते धोखा से मोर शरीर ला धारण करे, ते कहात होबे मार देबे कहिके।" मारने वाला, बचाने वाला भगवान हे भैया। भगवान तो मोला दूसरा तन दे दिस अउ। अइसे कहिके ओ मिट्ठू गोठियाइस नी, काबर तन ह मिट्ठू के, आत्मा ह तो मइनसे के, मइनसे बरोबर गोठियात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो एकर मन में क्रोध हो गे, "अरे, ये तो सुआ तन पा गे।" फेंक के मारिस तलवार में, त मिट्ठू ल कहाँ परी? ये रुख ले ओ रुख, ओ रुख ले ओ रुख उड़ाए लग गे। बिना मारे ला नी छोड़ों कहिके कुदात हे रंजीत, सोनजीत के शरीर ला धारण करे हे। उड़ते उड़ते सुआ निकल गे जंगल में। सोनजीत कथे, "जब तक ये सुआ ल नी मरवाहूं, तब तक मैं सुरक्षित नी हों।" घर पहुंचे लग गे, त शरीर ह तो सोनजीत के, हे नी? रंजीत के आत्मा ह रंजीत के। हाँ, गिस पिता ल प्रणाम करिस, प्रणाम पिताजी। अरे, रंजीत तो घलोक साथ में गे रिहिस का? कथे, "नहीं पिताजी, मोर साथ में नी गे हे," कहि दिस, उही रंजीत हे। शरीर ह सोनजीत के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करिस, मोर एक ठन निवेदन हे। कइसे? जतका यहाँ शिकारी हे ना पिताजी, ओ मन ला, हाँ, सुआ पकड़े के आर्डर दे दे, सुआ। हाँ। तब तो कथे, "बेटा, तोला सुआ पोसना हे, ते एको ठन मंगवा देथों।" काबर सब शिकारी? नहीं, पोसे बर नहीं, त कइसे? मुरकेटे बर ही कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राजा कथे, "बेटा, हमर नगरी ल अवध कथे, इहाँ कोई जीव बध नहीं होय, तेकर नाव अवध हे, अउ ते मारे बर सुआ। पिताजी, अगर ऐलान नहीं करवाबे, त मैं कटारी मार के मर जाहूं।" कइसे? एक झन बेटा हे गा, पुत्र मोर। राजा का करे, पुत्र के मोह म फंस के ऐलान करवा दिस, "सुनव, सुनव, जतका यहाँ शिकारी हो, ते मन सब सुआ पकड़ो, जाल खेलाव, एक सुआ के 1000 इनाम।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक सुआ के 1000 इनाम हे। कइसे? कते 200 म नींदे बर जाही। वो शिकारी नहीं हे, तहू मन चोप फांदा, घिटी फांदा खेलत हे। चलो रे, एको ठन तो चटक जाही दादा। कइसे? अयोध्यापुरी में कभी उसने नहीं करे थी, हाँ। खेले लग गे, जाल खेले हे बड़े बड़े। आय सुआ मन गा, दर्जन के दर्जन, टें टें कहिके बइठे चटक जाय। हाँ, कथे, "अउ का हो, चटक तो गे।" लेगे, देखे सोंजी सुआ नी होय, मुरकेटक जाय, कोन हो सुआ होय, मार। आज अयोध्या में बध शुरू हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर, ये बात हा सोंजी सुआ ल पता लग गे। तब आत्मा भले, हाँ, मइनसे के, शरीर ह सुआ के, अउ सुआ तन ल धारण करे, एकरे सेती आज मोर सेती दूसरा निर्दोष सुआ मन मरत हे। कइसे करंव? आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सोंजी सुआ आत रहय उड़ात उड़ात, एक दर्जन सुआ मन बइठे रहय एक जगह। उही सुआ हा, सोंजी सुआ उतरिस गा उंकरे कर टें टें कहि। अउ बइठिस तब कहे लग गे, "अरे सुआ हो," अइसे कहिस मइनसे बरोबर। वो सुआ मन कथे, "या, हमन कइसे टेटे मेटे कथन, ये मइनसे सही गोठियाथे यार, हे नी? हाँ, बकन गोठे मिर्चा खाथन त गोठियाथन। अब ये सुआ कइसे गोठियाथे?" कहे लगे, "देखो भइया, मोला गुरु वशिष्ठ के आशीर्वाद हे, एकरे सेती मैं वेद पाठन कर सकथों, वेद पुराण के व्याख्यान कर सकथों, मोर में पावर हे, मोला आशीर्वाद दे।" त कइसे हमर से मिले हस? कहे लगे, "अयोध्यापुरी के सिहार में मत जाओ, उहाँ जाल खेला हे, फल फूल के लालच में जाहू, प्राण संकट में पड़ जाही।" एकर सेती आप मन ल बतात हंव के अयोध्या के सिहार में नहीं जाना हे, उहाँ जाल खेले, एक सुआ के 1000 इनाम, अउ पकड़ा गे ते सुआ नहीं बाँचे, ओला मुरकेटथे। हाँ, त उहाँ मत जाहू। वो सुआ मन कथे, "हव भइया, अच्छा करे बताए ते जी, नहीं जान के।" एक दिन नहीं गिन, दू दिन नहीं गिन, फल फूल के लालच में तीसरा दिन टें टें कहिके गंगाराम नाम के शिकारी रहय एक झन, वो जाल ल खेल दे रहय अउ जाल ल खेल के घर आ गे। कइसे? फल फूल के लालच में गिन गा उही सुआ म। टें-टें के जइसे बइठिस हे, छाम ले जाल ह तोपा गे, अउ कूदे त अउ फंसे, अउ कूदे त अउ फंसे, अल्लर हो गे 12 ठन सुआ मन। एक दूसरे ल दोष लगात हे, तिही त गे हस रे, तिही ह। सबो झन तो आहे दोकहा मारे बर कहे। लालच में फंसे रहय सबो झन। अब फंसे रहय, ओतकी जुवार सोंजी सुआ उही डहर उड़ात जात रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा उड़ते उड़ते जात रहय, तेले फंसे रहय, ते सुआ मन कथे, "बा, उही ते बताय रहिस सुआ जी, चिल्लाव जी। ये भइया, हमन ला बचा लेते जी, ये सुआ भइया" किही, तब तो आके बइठिस गा टीप में, वो तो जाल ह गिर गे रहय। सोंजी सुआ, टें-टें कहे, कइसे? तुमन ल कहे रहेंव काबर आ, का करन भइया, पक्षी के जात हन, जाल में फंस गेन जी, हमर प्राण ल बचा लेते, दया कर देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुआ कथे, देखो भइया, तुमन पक्षी हो ना, त इसने महूं पक्षी हों। जाल ल काटे के पावर मोर म रहितिस त तुमन तो 12 झन हो, नइ काट डारतेंव। ये काकर कुकुर ए हो? जाल ल काट नइ डारतेंव। अइसे कथे, कइसनो करके बचा न भइया। कथे त ये सोंजी सुआ कहे लगे, जाल ल काटे के पावर नइ हे मोर। हाँ, लेकिन मैं कहत हों तइसे करबो ना, त सबो के प्राण बांच जाही। त कइसे? ऊपर जाल में महूं फंसत हों किहिस ये सुआ, ऊपर जाल में महूं फंसत हों, त तरी म रहय ते सुआ कथे, अपनो फंसही त हमन ला काला छोड़ही भइया। त एक झन अउ रहय ते कथे, फंसन दे, हमन मरबो त अपना मरही कहा। कई झन मुसने अपन मरत हे त मरे, दूसरा ले ले मरही वो। कइसे? स्वार्थी हे ना दुनिया। त ऊपर जाल में मैं फंसत हों, त एक झन कथे, तहूं फंसबे त हमन ला काला बचाबे। त मैं आइडिया बतात त इसने करहूं, कइसे? जिंदा सुआ के कीमत हे, मरहा सुआ के थोरे कीमत हे। तब जइसे शिकारी आही ना, सब मरे के एक्टिंग कर दूं।